हाओ, हाओ, चिंता ही ना करो, 2 दिन म्हारे कने रुकसी नी, ट्रेंड कर दूं बीने एकदम। हाँ, ठीक है। लो, थारी बेटी हूँ बात करस्यो के? हाँ, ठीक है। के केवे है पापा? ना, कवे के थारो भाई बड़े शहर जावे तो, जणे अठूं ट्रेन है बींगी 2 दिन बाद में, तो 2 दिन अठी रुकसी आपणे कने। हाँ, वो कहतो तो एक दिन के कोई नयो काम सेट करिए, पर आपणे अठे 2 दिन कोई विशेष काम है की? ना, सुसरो जी कहे के जवाई सा थे बारे बोळा रेड़ा हो, थाने अनुभव है बारे रहण को, तो वो 2 दिन थारे कने रुका तो बीने ट्रेंड कर दिया। हैं? के बात है? दांत कियां काढे? अरे मैं पूछूं दांत कियां काढे है? मैं अठे कोई लाफ्टर शो चला राख्यो है के? तो मने ध्यान कोनी के, के थाने एक दिन बारे कुटिया लोग जण बे ही तो छुड़ार लाया। हाँ तो फिर के हो गयो? तो आदमी मुसीबत में हो जाए, किनी तो बुलाणो ही पड़े। मैं सुसरो जी ने बुला लिया। बात तो ठीक है कि बुलाणो पड़े कि नहीं, पर मैं तो आ कहूं कि थे ही समझदार होता तो बारे कुटीजता थोड़ी। जणे कहूं कि थाने के सोच के पापा कहे है कि मेरे भाई ने ट्रेंड कर दिया। मैं देखी तेरे कदी माथे पर टांग धर गया, जीभ बारे खींच ल्यूंगा। तो ही मैं मर जासूं पर जीभ बारे को आवे नी। मेन टारगेट वो ही है मेरो, जीभ को तो बहानो है। इत्ता ही धापोड़ा हो तो कह दो नी के मर जा, जणे हूँ आप ही मर जाऊं। हाँ, धापेड़ो हूँ, मर जा, जा। अरे मर अब। इयां कियां मर जा, मारो बाप दोरी बहुत मोटी करी है मने। अले, बस, होगी टाइम टाइम फीस। इतनी बेकार हूँ तो ब्याह भी क्यों करया मेरे सूं? हाँ, बात सही कही है तू। आदमी ब्याह करावे बी नाम तो 11,000 लाइन पकड़ लेणी चाहिए। जिको यहाँ ब्याह करा के धीरे धीरे मरे बी नाम सूं एक झटका में खेल खत्म। कमाल है भाई, ब्याह नहीं हुए जित्ते तो माई दंडवत करता जावे छोरी आळे रे घरे कि म्हान छोरी दे द्यो, म्हान छोरी दे द्यो, और छोरी दे देवे जद थाळ लीज्या करे, आ लुगाई खाएगी, आ लुगाई खाएगी। मायतां ने जा ध्यान हुए नी कि जकी छोरी खातर आपां इयां दंडवत करण लाग रह्या, बा बाद में इयां दंड देई। तो मायत करे कोनी छोरी आळा घर कानी मुंह, दंडवत तो बोळी मोटी बात है। अब ज्यादा हो रही है भलो, मैं इसो कईं कोनी कियो थाने। ओहो, आगी के लाइन पर। सहन नहीं होनी लाडी तो पहला खुद के ही 2 बाई 2 के डब्बे ने बंद राख्या कर। हाँ ठीक है, आज के बाद कईं कोनी बोलूं। अब आएगा मजा। पता नी कित्ता पाप करया जद आ लुगाई पाने पड़ी है। अर केंगी लुगाई है, 5 मिनट जे गौर ऊं देख ल्यां नी तो इयां लागे बिना दाढ़ी को आदमी है। के कहो? मैं पूछूं के कहो थे बार? मैं तो कहो के वो तेरो भाई आवे जण की तैयारी कर ले। ना, ना, थे कहो बिना दाढ़ी को आदमी। हाँ, तो तेरो भाई बिना दाढ़ी को ही तो है, बीरे कठे ऊगे दाढ़ी, चार इने, चार इने, चार इने, बस। नहीं, थे मने कहो। ना, ना, तेरी सौगन, तन को कहो नी। अले, आ तो झूठी सौगन खाता ही मरगी। ठहरो, थाने मैं बताऊं। सिंह जी आया थे घरे, फेर बताऊं मैं थाने। अब आएगा मजा। अरे भागो किने, आओ घर में। थोड़ी देर बाद। कियां बाई? अरे भाई, ले आव, आ बैठ। और बता बाई, कांई हालचाल है? जीजा जी सीधे है? ठीक है, ठीक है, बेटा, वेला आ जासी अबार। तू बता कियां? म्हारे एकदम जोरदार। ओहो, कियां साळा बाबू, कांई हालचाल? बढ़िया, बढ़िया, थे बताओ जीजा जी। कांई बात है श्याणो, लेट घणा आया नी घरे? कोई काम हो गयो, तू जा, चाय बणा। थारे खने ही काम होतो तो 2-2 रुपया का स्वांग थोड़ी ना देखता। थोड़ी देर बाद। हाँ तो साळा बाबू देखो, थे जा रहे हो बारे। हाँ, आ बात तो मने एक महीनो ध्यान है जीजा जी कि मैं बारे जा रही हूँ। कुछ नई बात है, कुछ अलग है तो बताओ। कुछ अलग और कुछ नई तो आ है कि मेरा दो चार जवान मिनख भी बोलड़ा है, ई वास्ते कहूँ नी जी कि चुपचाप सुण ल्यो। हाँ, हाँ, सुणाओ जीजा जी। हाँ, तो थे जा रहे हो बारे। हाँ, ध्यान है। तो बठे ओ रॉकेट सिंह जी, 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 ओ रॉकेट सिंह जी। बोल फूसा। आ थे गलत करी हो। के गलत कर दी भाई? मैं जागण वास्ते चंदो मांगण गयो बी दुकान पर, और थे बीने के कियो कि मैं चंदा आळो रुपया खावां। अरे यार, पहला तो आ बता तने कण कही आ बात? मने कोई को भले ही, पर थे आ बात कियां कही? देख भाई फूसा, मैं तेरे बारे में इसी कोई बात कोनी करी। हाँ, तू चंदो मांगण आयो जद बठे जिक्र जरूर चाल्यो, जण मैं इयां कह्यो कि भाई आजकल चंदा के नाम पर फ्रॉड भी बहुत चाले। बाकी हूँ तो तने जाणूं यार, तेरे बारे में इसी क्यों कहसूं, तू तो ईमानदार आदमी है। रेवण दो अब थूक गिटने, मेरे खने एकदम पक्की खबर है। अब भाई फूसा, मैं तो के कर सकूं, क्योंकि तेरा कान कणी तकड़ा भरे है भाई। चलो कोई नी भाई, अगर तने लागे मैं गलत हूँ तो हाथ जोड़ के माफी मांगूं और आगे सूं ध्यान राखसूं। आगूं ध्यान भी राखिया और औकात में भी रिया। ओ फूसा दूसा, कुण है तू? कुण है रे तू? अरे साला बाबू थे। अरे थे रुको जीजोजी, ई साले फाटके ने बोलने की तमीज कोनी, मैं बताऊं इने। अरे थे थमो ही ना हो, 2 मिनट शांति राखो। ओ रॉकेट सिंह, थारा ई साला बाबू ने राख थोड़ो काबू में। थे साला बाबू ही ना हो नी यार। अरे ठीक है भाई फूसी, गलती होगी म्हारी, आगूं ध्यान राखां। आ गलती कोनी है, ओ गलतो है, और मैं फूसी कोनी, फूसो हूँ, खिंडा दूला। कुण हो जीजोजी, ओ करेले की सी शकल को? छोड़ो नी साला बाबू। ये कियां छोड़ां, थारी कोई गलती कोनी। बस, थे बारे जा रहे हो नी तो सबसूं पहला आ ई चीज सीखो। के? कि कीरी भी केवड़ी बात पर विश्वास नी करनो। मतलब? मतलब थाने ध्यान है के मैं बी दुकान पर चंदे वास्ते के के रह्यो, के नी के रह्यो? ना, कोनी ध्यान मने तो। तो फेर थाने के ठा मैं सही बोलूं, जिको थे बींगे गले पड़ गया? थे जीजोजी हो मेरा, झूठ थोड़ी बोलो। बस, आ ई बात सीख लियो और गांठ मार लियो कि कीरी केड़ी बात पर विश्वास करनो ही कोनी चाहिए, वो कितो ही खास हो, क्योंकि की पतो कोनी कद, कुण, कठे, कियां आपके फायदा वास्ते झूठ बोले। हालांकि इंको मतलब वो कोनी कि मैं बठे चंदा आळी दुकान पर वास्तव में की ना की उल्टो सीधो बोल गयो, मैं की को बोल गयो नी, पर थाने कह रियो हूँ कि थे गांठ मार लो ई बात की कि कीरी केड़ी और सुणड़ी पर थाने विश्वास करके कोई फैसलो लेणो ही कोनी है। ठीक है जीजाजी। और जे आपां ने ध्यान होवे कि आपां सही हां, तो भी हाथ जोड़ देणा, गर्मजोशी तो फेर भी नहीं करनी। क्योंकि पहली बात तो आ साला बाबू के आपणो देश गांधी जी को देश है, तो संयम राखणो आपणो धर्म भी है और आपणो कर्तव्य भी है। और फेर आपां संयम नहीं राखस्यां नी, तो आपां आपणे लक्ष्य सूं भटक जासां, क्योंकि दुनिया में इसा तरह तरह का लोग बहुत है जिका आपणे लक्ष्य सूं भटकाण वास्ते बार बार आसी। सही बात है जीजाजी, आ बात म्हारे बारे बहुत काम आसी। समझ गया नी? हो, हो, पक्का ही एकदम। अब बाकी क्लास काल। अब थे जाओ, थोड़ी देर रेस्ट करो तो रेस्ट कर लो, नी बाजार कानी जाओ तो बाजार कानी जाओ। आराम कोनी तो बाजार कानी घूम रहा हूँ थोड़ो। अब आएगा मजा। मुड़ के दिखना चाहिए ना, जीजे को चमचो कठे को। राम राम साहब, देखो बियां तो हूँ चलता वीडियो रे मांयने घोचो कम ही करया करूँ, पर आज बात टिकड़ी री जद आणो पड़्यो। हाँ, टिकड़ी बा नी जिकी खिसक जाया करे। हाँ, बिल्कुल, मैं बात कर रहा हूँ ई टिकड़ी री। देखो ब्याह शादी रो माहौल है और ब्याह शादी रे मायने थाने ठा है के डिस्को जरूरी है। आप HL रा टनाटन ले रहो, आनंद आ जासी भाई साहब। मैं कहूँ खास ही जिको यहाँ लारे छोड़े कोनी आऊंगा। वो कहे, लाओ, आ लाओ, आ लाओ, और लाओ, और लाओ, हैं? तो HL री टनाटन आप इस्तेमाल करके देखो ब्याह शादी में या घर में भी कर देखो, आनंद आसी। राम राम। हमें घुस दो वीडियो में पाछा। आओ, आओ, घुस दो, घुस दो। अब आएगा मजा। के बात है भाई, उदास कियां लाग रहे? जी लाग्यो कोनी के? हाँ, जी तो लाग गयो। तो फिर इयां कियां हो रिया है जियां कोई कूटे है तने? ना, वो तो ही, मने कुण कूटो भाई? हाँ, बात भी सही है कि कूटे तो कुण है। ले फिर थोड़ी चाय बना लूं, जिको थोड़ी एनर्जी आ जावे। हाँ, ले चाय बना दे। क्या साला बाबू, आयो चाल गया वहाँ? सीध चाल गया जीजाजी। सीध तो गया, आड़ी भाईला घरे आजो, थारी उदासी गायब करा के लाऊं। इयां? चलो जणा। आजो। चाय ना बनाई है, मैं बठे भाईला घरे पीस्यां। आओ, आओ साला बाबू, है मेरे दोस्त को घर। अरे चाय पीसां आप। अरे जीजो जी, ओ कांई है? ऐ सब बातें बाद में, पहला तू सुण फूसा। हाँ, बोलो रॉकेट सिंह जी। ए म्हारा साला बाबू है, शकल दिमाग में बिठा लिया अच्छी तरियां। आज के बाद जे सपना में आ जाए नी तो इज्जत ऊं पेश आणो है भलो। हाँ, हओ, ठीक है रॉकेट सिंह जी। हाँ, चलो साला बाबू। हक्का में ले बेटा। हाँ, लो बैठो साला बाबू। अरे जीजा जी, ओ कांई है? म्हारे तो कीं समझ ही कोनी आयो। पहला तो थे आ देखो कि मैं थाने बी टेम कह्यो, चालो, थारी उदासी गायब करां। होगी नी उदासी गायब? हाँ, वो तो हो गयो। अब समझाऊं थाने कि ओ थारे सागे थे बारे गया जे ठोकामारी करी। आ न्यूज मेरे कने आगी बठीने स्यूं, तो मैं इने वापस ठुका दियो ससुरा ने। ओ। हाँ। पर जीजो जी, थे मने तो केवा के ओ देश गांधी जी को है, आपां ने संयम राखणो चाहिए, इयां अर बियां, हैं? अर अब थे खुद ही। बा साला बाबू आधी क्लास ही, अब पूरी सुणो। सुणाओ। देखो, ए इसा रोड़ा आपणे रास्ता में घणा ही आसी, तो हमेशा आपां ने झुकणो चाहिए और संयम राखणो चाहिए, ताकि आपां आपणे लक्ष्य सूं भटकां नहीं। हाँ। लेकिन जद आपां आपणे रास्ता पर चालता होवां और एक ही रोड़ो वापस बार बार आगे आपां ने परेशान करे, तो लक्ष्य ने 2 मिनट साइड में रख के पहला बीने ठोक देणो चाहिए, ताकि वो बार बार परेशान नहीं करे। हाँ, आ बात है। और हाँ, जिके इंसान के आगे आपां झुकां और आपणे झुकणे ने वो आपणी कमजोरी समझ लेवे, तो बीने आपणी ताकत भी दिखा देणी चाहिए। जियां ओ आपां ने आपणे झुकणा पर कमजोर समझ्यो, जणी तो थारा हाथ घाल लियो, तो आपां ईने आपणी ताकत भी दिखा दी। सही बात है। पर एक बात जीजो जी। बोलो। थे मने कियो देश गांधी जी रो है, और गांधी जी री किताब में वो ठोकामारी वालो सिस्टम तो कठे ही कोनी, फेर ओ इयां कियां? साला बाबू, इमें तो मेरी गलती रहगी, आ तो मैं थाने बताणो ही भूल गयो के ओ देश जितो गांधी जी को है नी, बितो को बितो भगत सिंह जी को भी है। और आपणे भगत सिंह जी की किताब में ट्रीटमेंट लिखेड़ो है। तो समझ गया नी? हाँ। के? एक तो चाहे कितो ही खास हो, बीरी केड़ी और सुणेड़ी बात में कदी नी आणो। हाँ, और? और सब रे आगे झुकणो चाहिए, पर एक इंसान के आगे अगर बार बार झुकणो पड़े, तो सारा काम छोड़ के पहला बीने सही करो। हाँ, और? और आपणे झुकणे ने सामलो आपणी कमजोरी समझे, तो समय रहते आपां ने बीने ताकत भी दिखा देणी चाहिए। हाँ। जीजो जी, ओ कांई हो? ओ है थाप। हालांकि साला लागो थे मेरा, थारी कोई भी गलती होवे तो म्हारो हाथ उठाणो फर्ज कोनी बणे, पर थे म्हारी औलाद जियां हो, क्योंकि छोटा बहुत हो, ई वास्ते हूँ हाथ उठा सकूँ थारी गलती होणे पर। अरे बात तो ठीक है, पर उठायो क्यों, आ तो बताओ। देखो साला बाबू, थे जा रहे हो बारे। वो तो मने भी ध्यान है। हाँ, तो बारे जाणा को ओ कतई मतलब कोनी है कि आपां आपणे संस्कारां और रीति रिवाज ने भूल जां। मतलब? मतलब माँ बाप की उम्र का बाई जीजो जी है थारे। काल थे आया जणे जीजो जी हूँ बाई हूँ कोई राम राम नी, कोई प्रणाम नी, सीधे ही की जीजो जी, की है बाई, हैं? और बता भाई, कांई हाल चाल है? जीजो जी सीधे। बढ़िया, बढ़िया, थे बताओ जीजो जी। क्या समझा? समझ गयो। के? चाहे कठे ही रहो भले ही, आपणे संस्कारां ने, आपणे रीति रिवाज ने कदी नी छोड़णी। हाँ, तो देवो धोक। प्रणाम करो। हाँ, राजी रहो। सुसरो जी भी याद करसी कि तो तकड़ो ट्रेंड करियो थाने।